तीजन बाई के बाद अगर छत्तीसगढ़ी लोक कला के क्षेत्र में कोनो महिला कलाकार के नाम बड़े सम्मान से लिए जाथे, त वो हरे फिदा बाई मरकाम। वो ह नाचा के पहली अउ सशक्त महिला कलाकार माने जाथे। फिदा बाई के जन्म राजनांदगांव जिले के बकरकट्टा गांव के एक साधारण आदिवासी परिवार में होए रिहिस। ओ समय के दौर में नाचा में महिला मन के काम करना एक प्रकार के पाप या कलंक माने जाए, लेकिन फिदा बाई हा वो रूढ़िवादी विचारधारा ला तोड़ के मंच में कदम रखिस। ओकर प्रतिभा ला सबसे पहली दाऊ मंदरा जी हा पहचानिस अउ ओला अपन रवेली नाचा पार्टी में शामिल करिस। एकर पहली नाचा में पुरुष मन ही औरत या परी बनाए जाए। वो समय फिदा बाई के आए से नाचा में एक नवा जान आ गे। फिदा बाई के असली पहचान तब बनिस, जब वो हा हबीब तनवीर के नवा थिएटर से जुड़िस। हबीब तनवीर साहब हा ओकर सहज अभिनय शैली ला पहचानिस अउ ओला अपन नाटक में मुख्य चेहरा बनाइस। चरणदास चोर एक विश्व प्रसिद्ध नाटक में फिदा बाई हा अपन अदाकारी से पूरी दुनिया ला दीवाना बना दिस। फिदा बाई एडिनबर्ग, स्कॉटलैंड अउ यूरोप के कई देश में छत्तीसगढ़ी कला के प्रदर्शन करिन। फिदा बाई के अभिनय में छत्तीसगढ़ के मिट्टी के सौंधी खुशबू आथे। वो मंच में अतना स्वाभाविक रहय कि लगे ही नहीं कि वो हा अभिनय करत हे ऐसे। ओकर आवाज, ओकर हाव भाव दर्शक मन ला बांध लेत रिहिस। एक महिला कलाकार के रूप में समाज के बहुत ताना सुने ला पड़िस ओला, लेकिन वो ह कभू हार नहीं मानिस। फिदा बाई ला भारत सरकार द्वारा संगीत नाटक अकादमी पुरस्कार से सम्मानित घलो करिस। एकर संगे संग छत्तीसगढ़ सरकार अउ कई संस्था मन ओला ओकर कला के लिए सम्मानित करिस। ओला अतना शोहरत मिले के बाद भी फिदा बाई हा हमेशा जमीन से जुड़े रहिस। वो हा हमेशा छत्तीसगढ़ी वेशभूषा में रहय अउ अपन बोली भाषा पर ओला भारी गर्व रहय। वो हा अपन जीवन के अंतिम समय तक लोक कला के सेवा करिन। फिदा बाई मरकाम के जीवन आज के महिला कलाकार के मन के लिए एक ठक बहुत बड़े प्रेरणा हरे। वो ह साबित कर दिस कि अगर कला के प्रति सच्चा समर्पण रही, त एक छोटे से गांव के बेटी भी दुनिया के बड़े मंच में राज कर सकत हे।